गई बीमारी हो गई अजूबा भइल होने बुखार बूझा भइल मैडम होने बुखार बूझा भइल मैडम बोला धनिया कमान परेशानी हो गई छुट्टी साड़ी हो गई तू बारू तू कुंवारी बा बीमारी हो गई बा बीमारी हो गई अजूबा भइल होने बुखार बूझा भइल मैडम होने बुखार बूझा भइल मैडम हो बाल तोहार करे झप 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 कमर तोहार करे लप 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 चले लूरा में डोला तावे यही से दिली हमर बोला तावे ओई तयतवा अजूबा भइल होने बुखार बूझा भइल मैडम होने बुखार बूझा डोला तावे यही से दिल हमर बोला तावे नीला चेहरा नोरानी बा चढ़ल सोनावा के पानी बावे अजूबा भइल होने बुखार बूझा भइल मैडम होने बुखार बूझा भइल मैडम अच्छा मालिक राम तिलक भैया। हाँ ये आगे मालिक राम तिलक भैया। हाँ बच्चे के न्यौछावर में 201 रुपया दे रहे हैं। अच्छा पार्टी हमारी उन्हें लाख लाख धनराशि दे रही है। हाँ लेकिन आपका क्या ख्याल है? अच्छा हेलो हेलो हो आजा पलमा मुतू